अपने भिक्षा झोरा में देबै तब त एतै। नहीं गेले बेटा। माय गे। हाँ बाबू। जहिना तू यही जोगी के हाँ भीख दै के लिए तैयार भेली। हाँ बाबू। जहिना मुट्ठी बन उठाबै लग तैयार भेली। हाँ बेटा। ओहिना तोरा हाथ से भीख छीन के फेंक देलक। हमरा हाथ से भिक्षा छीन लेलकै। हाँ my, तोरा हाथ के भीख छीन के फेंक देलक। गे ननकी गे। की गे? एने आ। गे तू कतऽ रही? हमे एतै रहियै। आगे एक जोगी के हम भिक्षा दे रहियै, हमरा हाथ से के छीन लेलकै? तू नहीं देखली? नहीं, हम नहीं देखलियै। सही में नहीं देखली? तोरा कहै छौ ने कि अगर हम देखतियै तो ओकरा हम कहतियै ने कि तू हमरा हाथ से क्या भिक्षा लेल छौ? खेलकरी गे। गे तो लाज नहीं लागे छौ मुँह में जे हमरा खेलकरी कहै छी? ए गे तोरे पुतोरियो फिल्टर पास वाली। कहे की रहे? जकरा दिया कह रही की कहे ना की की कह रही है? भगवान हाँ सब कहिए ने दुलिन दियो। क्या दुलिन हमर खराब छे गे? खराब बेटा नहीं छो, पूरा खराब में खराब छो। दुलिने रह गए। नहीं तोर दादी रियो। हे भगवान, एके दुलिने छियै ई? नहीं गे। नहीं गे, तोर मौसी छियो। हे दुलिन है। हाँ माँ जी। एने आवा त। की कहै छी? एने आवा ने। बोलियो। आए एने घसका नहीं। कन्या आए एना बोलबै छै का? प्रेम से। हे हे दुल्हिन एते आवा ने। कहीं ने ए हे बेटी एना। अरे कोढ़िया, तू हमरा सिखेबही जे तू एना का हाक दही? तोरा जो हे रे तू लबर लबर किया बीच में करे लागे छी? हमरा जे गारि दै छी ने, हैं? भागि जेबो। भागि जेबो। यहाँ का तो धमकी बचलो कि भागि जेबो। ए टोटो वाला के रोक के भागि जइयो, बैगो छै संगे में। एगे एने आवत। हाँ एने आवा नहीं। हाँ माँ जी। आहे हमें जोगी जी के भिक्षा दे रहिए, तू हमरा हाथ से छीन लेल हो। माँ जी। हाँ। अपने चिन्हरिए उ जोगी छियै कि के छियै भिक्षा दे रही? बात लागे छै सहिए रहे, यहाँ हमरा हाथ से भिक्षा छीनलक ये। से की बात छै हे? माँ जी। हाँ। आर ये तो कते प्रेम से। जोगी नहीं रही है। तो के रहिए? आए पॉपी नगरी में माँ। हाँ। जई बेटा के 9 महीना 13 दिन 27 मिनट 37 सेकंड देखी कते याद छै। हाँ बोलो ने, बोलो ने। उ छोड़बा वही नहीं। 10वां मास जन्म दिल हो। हाँ। 6 दिन सोरी साजल हो। हाँ बोलो ने। भेटुआ सगार दूध पिलल हो। हाँ। आए वही बेटा के नहीं चिन्ह पेलिए, अहें के बेटा हमर स्वामी रिये माँ। की कहली? अहें के बेटा हमर स्वामी रिये माँ जी। आगे एक भोर से बेचारा हमरा दरवाजा पर बैसल रहे, 100 बेर पूछलिए कि जोगी जी हो तू लागे छो लेकिन हमरे बेटा रहे। कल के नहीं गे माता जी, हम गोरखपुर के बिमला बैरागी छे माँ, तोरा दरवाजा पर एलियो या तू भिक्षा दे दे अपना हाथ से माता जी। आ तू केना के कहै छी कि माँ जी अहें के बेटा रहे? आगे तोरा कम से कम समाज में लाज भेलो जे माँ जी भिक्षा दे रहल ये, तोर हिम्मत केना भए गेलो हमरा हाथ से भिक्षा छीने के? गे आगे सौती गे, आगे गे धोछी गे, तू केना के हमरा हाथ से भिक्षा दे देलही धोछियाही? रुक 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 रुक, की कहली? सौती के कहल के रे? अभी तो नहीं कहली सौती। एने सुन ले, ऐना में तोहर कान बड़ा पातर रहो। सौतीन छियौ। तू सुन ली या? तोहर सौतीन छियौ ने? पुतहु नहि छियौ। एने सुन ले, तू बात का कम बना, बुझली ना? आग लगबे वाला काम कम कर। बुढ़वा एतै छै तब कहि दै छियै 100 दिन कहलकै। एथै छै या ओथै छै। आगे तू केना के हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही? आँ? माँ जी। तोर हिम्मत केना के भए गेलो हमरा हाथ से भिक्षा लेके गे? आँ? अहाँके बेटा हमर स्वामी रही। अगर ओहि पौपीपुर के नर नारी सर समाज देखने हेतै तऽ कहतै ने कि आइ माताजी के हाथ से देखलियै माताजी के पुतहु भिक्षा छीन लेलकै। तू नाम हमर हंसा देलही। अगे तोरा कम से कम शर्म होना चाही कुलक्षणी। अगे ए हई अगे तू हई केना के हमरा हाथ से बे। भिक्षा छीन लेलही गे? अगे अगे हई के रुक ना, हई के पागल। अरे वहां टूट गेलै। अई किया छमकै छौ बुढ़वा तोहर? बुढ़वे तोरे छियौ। अगे अरे हाथ टूटलै तऽ हम ने इलाज करेबै। तू जे भरि गाम ढोलहा पीटै छी, हाथ तोड़ देलकै, हाथ तोड़ देलकै। फूलि गेलै। आँय? अगे हे धोची हेगे, उ जे कहै छौ ओने से तऽ तोरा साह बढ़ै छौ। अगे हे हई भाई अगे तोरे कहै छियौ धोचियाही, जाहि दिन से तू हमरा घर में एलही हमरा घर में पाप बिसा गेलै। नहीं मारी हई की बड़ी बुझली ने? एक चाल जई है नई हरा पान धोची गे। पुनुक पुराना गरिया के जई हो, पुनुक पुराना गरिया के धोचिया। मुकेश जी। जई धोचिया के भैया बापा दुआ बापा ये राम। और मार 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 ए, मारियो मुंह में, मुंह में मारियो। मार न तू देखै छियै। आँय? एगे एगे ओकरा हाथ के फेंक दही के छै तोहर? बुढ़वा छियौ तोहर। एगे एगे एगे, हे उठ हमरा लग से, उठ उठ हमरा सोच से उठ ना गे। क्या न उठै छी गे? मुकेश जी। तोरा ये घर से झाँट के बाहर कए देबो हम। वाह तू निकल हमरा घर से, तू हमरा घर से चलि जेबही। आ ई की करै छै रे? ई भाग बड़की में। की करतै हमरा मारतै रे? हमे कहै छियौ भाग। किए? भाग नहीं तऽ छाती के तऽ तोहार तोड़। कोढ़िया उ तऽ नहीं तोड़तै लेकिन तू तोड़बा देबही। बड़की में भाग नहीं तऽ तोड़ दे तोहार। की माँ जी। हमरा जे माँ जी कहलत हम कहियो दै छियै। ए क्या करा है मुँहमा देखाबै ले। ए है क्या करा है मुँहमा देखाबै ले। बेमनमा अइलो हे पोपी। प्रहलाद जी। पूरा हे नगर। प्रहलाद जी। एहे ककरा पछोरा के बेमनमा। एहे ककरा पछोरा के बे हई बे। ए उ मारलक ह, मुँह मारलक ह। माता राम हे, ई के छियै तोर पुतहु छियौ? तोरा ओहिसँ कोनो मतलब हैं? लेकिन हे माता राम, उ हमरा नहीं मारे रहे, तोरे मुँह में मारे रहे। तू मुरी बगल के आयल हो तें से हाथ साइड भए गेल, नहीं तऽ आइ तोरा खाय वाला बर्तन के फोड़ देलियौ। आगे तू हमरा मारे रही? माँ जी। आँय? एक बेर अहाँ आगाँ से हटि जाय। की एकरा तू मारबही? माँ जी गौना करा के घर कहबर में दे देलक। भाग बड़की में भाग। एगे हमरा सामना से चलि जो। चोरबा भाग के एले। चोरबा के जनमल चोरबा चोरा के भाग एगे, गेल। ई खलीफा छै रे। एगे ए चुप आँय? भए गेलै, बंद कर ने। की आगे? तोर बुढ़वा चोरबा के जन्म लियौ। एगे ई छोड़िया गा बात क्या करै छी तू गे? तोहर बुढ़वा चोरबा के जन्मल। तोहर बुढ़वा चोरबा रहियौ। चोर चोर। गे ए रे एगे केकर मकर भुट्टा काटि के लाबै। रहो। रहे देबही हमरा। तोर बुढ़वा चोरबा रहियो, तोर खानदान चोर छौ। अब की करबै हम से बताते। एके के कहलकै गे? रंजन यादव के सुपुत्र ऋषभ यादव जी की तरफ से शानदार 50 रुपए का पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। सुनली गे? बुढ़वा चोर रही हो। तोर बुढ़वा चोरबा रहियो गे। चोरन को कहियो कुछो। हाँ चोरबा रही हो। हैं? चोर चोर हे रे, चुप न कथी ला हल्ला करने पड़े छी। चोर चोर चोर। ए या चोर हो, एकर बुढ़वा चोर। ए एकर बुढ़वा। हे गे, तू न मान है बात के। हैं? माँ जी। ए माँ जी ने कहलो ना अलछलियो। तब की कहियो कहतो? दै छियो। तब की कहतो? माँ जी ने कहतो तो की कहतो? माँ जी वाली। एहे कोन कोन करम हे बेमन मान लकलिए। एहे वाला जो। एहे कोन कोन करम हे बेमन मान लकलिए। गंगा मैया के डांका देलिए, ठाकुर बाबा के पूजा केलिए। आजू बेमन मा पिया जोगी हे भे। आजू बेमन मा पिया जोगी भे। आजू बेमन मा पिया जोगी। आगे एकरा ससुर भैंसुर नहीं छौ। एकरा ससुर भैंसुर रहते त एनी चलती गे। एके दादी। आय? जते बड़का बाबू दादार के छौ सब एकर दियर छियौ। आ जते छोटका छोरा मंझला छोरा छौ। हाँ। सब एकर भैंसुर छियौ। आप है संतोष यादव के सुपुत्र अनुराग जी की तरफ से शानदार 25 रुपए का पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद है। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आगे तो जोगी जी के जाय न देबही। माँ जी। हाँ? हमें तो कहै छियौ ओकरा बीच से हट भाग, ए रे। नहीं तो गल्ला भई। फेर मारलक ह। तहूँ तऽ ठामरे ठाम नुरियाबै छै हमरा पिछाबै जाय किया नहि चाह। मारै छै तू झूठे ठामे ठाम नुरियाबैत रहै छै। एगे तू कथी लेबो जोगी महात्मा के मारै छी? ओकरा तो नहीं मारते, लेकिन तोरा गल्ला पर मसाला पीस देतो जाए। कोढ़िया तू जे छी ने तोही छी पंचलवा, तोही हमरा घर के बिगाड़लियै, बुझली ने? हमें तब के बिगाड़लकै रे। की कहली? आ रे तोरा संग पंचलवा और कोई छै? आ की कहली? तैना में कोढ़िया बहिर छै। अखन कोई कुछ बना न सकता। के गे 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 कहल कहोगे, कहल कहोगे। माँ जी। एने आउ। की बात छै? हमरा देह लंग से लग रहा। माँ जी घर जरे गमार लूटे। से की बात छियै? घर उजाड़ने जरना दुख माँ जी। आ की बात छै? कथी गुदुर गुदुर करै छियै गे? एने आउ। एक बात कहिया। आगे मैं सारी भंगता गे। आप है छोटी यादव के पुरुष पुत्र प्रिंस यादव जी की तरफ से शानदार 21 रुपए पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की। आगे केना के तू जन्मली रह जे एना तू करने पड़े छी? तू उल्टे जन्मली रहे। आब ले हमे एकरा कहै छै, कहै छै तू उल्टे जन्मली रह, तू हमरा देखली रे जन्मैत। तू जन्मली त हमे लाल टाइम लए के खड़ा रहियो पचबरिया भाग से। उचित है गोरा बैठल छै, कोई पतिये तो कोई उठ के मारा ने एकरा मुंह में। ह हाँ? एगे हमे जन्मलियै तू देखली रहे? तू जन्मली तू काने रही त हमे रिकॉर्ड कए लेलियो रहे। तकर दादा वाला मोबाइल रहे। तामे कहने के कर रही ओकरा की करी? ओकरा के केकरा हम की कहबै गे? पियून के, पियून के मोबाइल में हाँ बोल जल्दी से ना बोल। पियून के मोबाइल में लोड कर लियो यो। से केना तू जान लीजिए? तू केना के जान गेलही बात के? एना के काने रही। केना के काने रही? एना के। माँ जी आय आज जो अपना घर में लड़ाई है छे देखे वाला एक से मिलतो। हाँ। माँ जी कलयुग छिए। हाँ, की बात छी? अहाँ जाइयो, अहाँ के बेटा हाथ लागे ले नहीं देत, भाग जात माँ जी। तो तू की करबो, हमरा बेटा से मिला देबो? 2 मिनट के समय जोगी से बात करे ले दियो, हमरा अहाँ के बेटा से मिला दे छी। चल ने ने चल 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 गे। की बात छै? दे दली टेम। किया? टेम दली। आरो क्या हमरा पास घुरा छी के? एक बड़का बाबू है बे पीछा में बैठ के खड़ा भेल छौ। सब केला देखे छौ, जखन चढ़तो त पकड़ के तरतरा देतो। की बात रे, तू हमरा क्या करी चल घर? समय दे दली। ना समय नहीं दिए नहीं तो भाग जेतो। तोरा लिंगा बनलो रे भाग जेबा। हाँ। अब तो हम समय दे देलिए ये। माँ जी। हाँ। हाँ जाइयो बेटा से मिला दे। एगो बात कह दे कथो जइयो ने। ठीक छे माँ। जाय छी त जो हुलेक के देखिए दुआर से। जोगी जी बेचारी है कथी ले सामी पोपी नगरी में ड्रामा कर रहलो। ए बेचारी तू कथी ले भरल सभा में, ए जोगी बैरागी के अपमान करै छ, जोगी के सामी कही पुकार करै छ। जोगी जी तोरा सोचना चाही जे केना पर पुरुष के हम सामी कहै छियै। हाँ जोगी छियै। हाँ दया हम जोगी छियै बेचारी। सही में? सही में हम जोगी छियै। कियो तोरा नाम बैरागिया आयो हमारे के नाम बेचारी आए कियो तोरा नाम बैरागिया आयो लाहे गो रगिया हे लागैया आए कियो पिता के नाम हो जोगिया आए पिताजी के नाम बेचारी है आए पिताजी के नाम बताबियो आए सुतला हे गो रगिया हे लागैया आए कहाँ तोरा घर बैरागिया आए हमारे के घर बेचारी है आए कहाँ गिराही भवन लागैये आए गोरखपुरा गरिया हे लागैया किया है जोगिया किया है बेचारी है सही दियो यही हमारो बता इने हो रा किया है बेचारी घर लागई है गोरखपुरा जोगी जी हाँ बेचारे। हाँ सही नहीं बतेबा। तोरा सही बताबै छियौ, हम एक जोगी बैरागी छियै। जोगी जी बेचारी हम जो 12 बरस तोरा पर रह सकै छियै, आइ हमरा में इहो क्षमता छै कि तोरा गिरही भवन के ला जा सकै छियै। बेचारी है हाँ कथी ल तू जोगी के एते बड़ अपमान भरल सभा में करै छ? तू हमरा रास्ता के छोड़, जोगी दोसर नगरी दोसर द्वार के चलि जेतै। 12 बरस पोपी में रहलियै, कोई पर पुरुष पर नजर नहीं उठेलियै। आइ तू पोपी नगरी में लोग के देखबा रहल होइए। हे बेचारी आय आय पप्पी नगरी में हम नहीं देखाबै छियै तू एक जोगी के साथ अते बड़ी अपमान कह के पोपी नगरी के हितवन समाज के दिखा रहलो ये। अहाँ जोगी छियै? हाँ बेचारी, हाँ एक जोगी छियै। अहाँ चलि जेबै? हे बेचारी, अगर भीख नहीं देबहो तोरा दुआर से नहीं चलि जेबै तऽ तोरा दुआर पर की करबै? अहाँ में जो पावर ये तऽ जाके देखा दियौ हमरा। तू हमरा रास्ता से साइड हुआ, हम दोसर दुआर दोसर नगरी चलि जेबै। ठीक छै, जाके देखा दे। ठाकुर जी हो बाबा हो भोला के ए हो बाबा भागल हे। ए हो जा जाय हो बाबू जोगिया हो जोगिया। ए हो जा सदा तो सरो नाम कर हे या। दादी गे। की बात छै गे? गे गे। ए। ए या जोगी बनलो। के छै दुल्हन गे? नहीं, तोहर दादी छियौ। सरंगी की कहै छै गे? हमरा लिंगा उ सब बात नहि कर। सरंगी की कहै छौ? की कहै छै? कहै छौ गे बुढ़िया, बुढ़िया के कान काटबै। तोरे दुनू के टांग काटि लेतौ, हमर टांग किया काटतै? दुई गो में से 1.5 गो दांत काटबै। कहै छै नाको नोचैत लेबै। कहाँ भागलक यहाँ? भाग जल्दी से। नाको नोचैत लेबै। और कहै छौ नथिया में नथिया खोलि लेबै, नथियो खोलि लेतौ, भागि जो। भागलक कि हम एहिठिना से गेलौ। माँ जी, आब हम बजेबै, अहाँके गाबे पड़त। कथी? हम बजेबै, अहाँके गाबे पड़त। कथी तू बजेबे, की हम गाबै? आँय? पूरबा ही राजा से अइलैया त जोगिनिया रे जा जान हरै अइलै एक नथिनियो रे जा जान आज अइलै पपी पुरना करिया रे जा जान आज अइलै पपी पुरना करिया रे जा। पूरबा ही राज से अइले आजू एगो जोगिनिया रे जान, आजू अइले जोगिनिया रे जान रे, आजू अइले बाबा मधुअरियो रे जान रे, आजू अइले बाबा मधुअरियो रे जान। समय काम मांगी आज हमें आज खइबै रे जान, जान रे भीखा तारे मांगबै रे जान, जान रे आज मांगा गोदरी पुराना रे जान, जान रे आज मांगबै गोदरी पुराना रे जान। राम मंगी बाबू सब गोदरी पुराना रे जान, जान गोदरी पुराना रे जान रे, आज मंगे बाबा राम पुराना रे जान रे, आज मंगे गोदरी पुराना रे जान, जान रे आज मंगे गोदरी पुराना रे जान, जान रे, आज मंगे गोदरी पुराना रे। हमर बेलन से अलग रहो। छुपा गेली गे। कर भागलक कि हम क्या छुपेबै गे? ए गे, तू छुपा गेली, आब बड़का बालूम केना के जेबी? गे, एके साथ मारबो न मुँह में, क्या छुपेबै गे? की गे की, एके बेर तोरा जल छिटबो तऽ शुद्ध भए जेबी। जल छिटबो तोरा देह पर शुद्ध भए जेबी। खाना बना के केना देबी दादा के? किया आ बड़का बालू केना के जेबी से की बात छै बोलबी ने तू आ गोसई घर केना के लेबी आय रे बाप आ कोल आर केना के चलेबी किया हम की करिए ऐसे तू छुबा गेली तोरा शुद्ध करे पड़तौ केकरा से हम छुबा गेलिए भागल कि हम ले दुरुंग भंग ढंग अगे शरम नहीं आबै छौ ढंग भए गेली आब कथी? जते मन ओते जो तू कथी छी पंडित जी छी श्रोत बंद हो हे हमारे बाबू भैया माँ बहन सब माँ जी हाँ आप देखियो अहाँ के बेटा छी कि नहीं अगे ओकर दाद है सरंगी सितार ओकर बेचारा के गुदरी पुरान दाद हो चल जेते अपना दरवाजा से कथी ले हाँ जी। नौटंकी करै छो हो जान मारा जैतई हे सासू माँ प्राण हमारो छूटी हे जैतई नहीं देबै बुदाई पूरा नने होरा ए, माँ जी आय ओकरा पुछियो बामा भाग में लहसुन के दाग छै कि नहीं जोगी जी माता राम बेटा कथी रे तहु गज्जन खाइ छो हमरा गज्जन करवाबै छो हे माता राम हाँ बाबू हम त तोरा दुआर से जाय रही जोगी जी लेकिन हे माँ तोर पुतौ पीछा से जाके उमर सरंगी गुदरी छीन लेलको सरंगी गुदरी दिया दा दोसर दुआर दोसर नगर हम चल जेबै जोगी जी हाँ माता राम अगर तू हमर बेटा छो तो शरम भरम से घर में रह जा कथी रे नौटंकी करवाबै छो मैया हे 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 हाँ बाबू हम अपने के बेटा नहीं छियै माँ हम एक जोगी बैरागी छियै जोगी जी माता राम सत बोल जा बेटा एक तो तू गज्जन खा रहलो एक हमरो गज्जन करवा रहलो बीच में माँ ये हाँ सते सत तोरा कहै छियै हम तोर बेटा नहीं छियै माँ हम एक गोरख नगरी के बिमला बैरागी छियै तो हमर बेटा नहीं ने छी हो नहीं माता।